अभी मजा आएगा ना। मैसेजवा काहे न करेंगे बकचोदी हमारा आशीष भाई के पेलवा के भुलाएगी निकी गे। आशीष भाई तू तो लौड़ा के झाट लेने के बच्चे बोले थे लौड़ा आगे बोले तो ने बकचोदी के गान के रस गरबा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। आगे बकचोदी आशीष भाई से गोप गोप करवाए मजा ना आवला का गए जे मेरे द्वारा चाले नहीं। नाइस वन। गणिया लेनी माराई मई से जबाना ही करही। आशीष भाई बकचोदी कब छोड़ समय नया माल पटा तू लौड़ा के झाटे कर मैसेज के इंतजार मत करने तो मूठ मारे पर तो समझ नहीं। फोनवा काटता नहीं आशीष भाई बकचोदी के मिल गया भातार तो गोप गोप करे वाला समझ नहीं। बस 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 भोसड़ी के भाई रुक जा भाई रुक। कहीं के रंग नंबर के सोनावा हमारा डांटा दहाली। अरे बकचोदी आशीष भाई से गोप गोप करवाए मजा वाला गया अभी रंग न मरेगा छीनरी पेलवा हम टेंगारी उठा के समझ नहीं। बड़ा हरामी हो बेटा। लहरिया देले बढ़ाई दिलम लहरिया देले चढ़ाई। गणिया ले ले मराई गे हमारा गेले भुलाई। भाई तो वीडियो खत्म हो गई ठीक है। वीडियो अगर मजा आए हमारे चैनल को तुमने सब्सक्राइब कर लिया बट हमारे पे क्लिक करके ठीक हो काहे कि चैनल पे एक नया फाड़ा छिनार वीडियो डेली मिलते रहत नोटिफिकेशन पहुंचते तो ठीक हो। ऐसे वीडियो दोस्त के पास भी शेयर करें मजा दें और इस वीडियो दिमाग में मत नहीं टाइम पास के लिए बनाया ठीक है। सब कलाकार की इज्जत करें।